का हर सनीचर के रउआ लोग सत्तू भरल बनाईला। लिट्टी चाहे सत्तू के पराठा चाहे भवरी, हमनी के हर सनीचर के सत्तू के मतलब कि कुछ ना कुछ जरूर बनेला। ऐसे त भुजा शनिवार खाए के नियमे बाटे, लेकिन खिचड़ी और सत्तू के जो भी पराठा हो या लिट्टी हो जरूर बनेला। काहे कि मानल जाला कि सत्तू के पराठा चाहे लिट्टी ये सब खाए के चाही शनिवार के। तो ये रात के खाना बनावत तानी, लाइन कट गए रहलक ह। इन्वर्टर पे एक एगो बत्ती जलत रहलक, यही से तनी मतलब कि वीडियो उतना अच्छा नहीं के। अगर आगे के वीडियो में थोड़ा लाइट सही रही, काहे कि उस समय लाइन आ गए रहलक ह। तो देखिए पहले सत्तू ले लेनी, हमें अजवाइन मंगरेला डाल देवत है। ओकरा बाद लहसुन अदरक मिर्चा के कूट के डाल देवत तानी। हम प्याज ना डालेला, काहे कि प्याज हमरा पसंद नहीं। वीडियो में वॉइस ओवर करे में तनी पीछे में बैकग्राउंड में आवाज़ आवत है, लेकिन रउआ लोग तनी मैनेज कर ले। मैंने हम सरसों के तेल डालत है, नमक डाल दे हम स्वाद के अनुसार। ओकरा बाद पानी डाल दे हम, मतलब नींबू डालला के बाद पानी डाल दे हम। एमे अचार के मसाला भी फेंट देवल जाला, लेकिन अभी नींबू रहलक त हम नींबू गाड़ देनी हम। ओकरा बाद सत्तुआ के अच्छा से बना ले हम। एकर सत्तू के पराठा बनाएम, आम के मीठा चटनी बनाएम और आलू के सब्ज़ी बनाएम। ये रात के हमर खाना रहलक ह। तो देखिए सत्तुआ अच्छा से मीस लेवत है। ओकरा बाद भरावन एकर तैयार हो जाई। ओकरा बाद गेहूं के आटा बाटे, ओकरे के पीस मतलब कि सान ले हम। गेहूं के आटा में ही हमनी के सत्तू के पराठा बनाईला चाहे लिट्टी बनाईला। सत्तुआ के मतलब अच्छा से मिला देवे से ये होला कि नमक भी अच्छा से, जितना मसाला डालल बा वो अच्छा से मिक्स हो जाला। ई रात के खाना बनावत हई तो लाइन कट गए रहलक ह, तनी दिक्कत तो होला। देखत है वीडियो में कि परछाई भी आ रहल बा लाइन के वजह से, तो थोड़ा सा वीडियो के मैनेज करम। अगर वीडियो अच्छा लगे तो लाइक शेयर सब्सक्राइब ज़रूर करम। एने सत्तू के मसाला तैयार हो गइल बा। अब चलत है आटा पहले चाल लेवत है। इन्हें आटा बाटे, आटा के पहले चाल ले हम। आटा के हम चालिए के बनाईला। देखिए बाबू लोग बाहर खेल रहल बा, से बैकग्राउंड में तनी आवाज़ आई, आवाज़ के मैनेज कर ले हम। आटा के हम अच्छा से सान ले हम। आटा एकदम मतलब कि मुलायम तैयार करे पड़ेला सत्तू के पराठा चाहे सत्तू के लिट्टी बनावेला। रात के समय बा, देखिए बाहर अंधेरा बा, खिड़की खोल के ही हम तनी खाना बनाईला ताकि बाहर के हवा अंदर भीतर हो सके। इन्हें आटा तैयार हो गइल बा, आटा के साइड में रख देवत है। इन्हें हम कच्चा आम ले ले बानी, आम के छील के रख ले बानी। एकर बीज के साथ ही बनाएम, आम के गुठली के साथ ही एकर गुरम्मा बनाएम, जो कि सत्तू के पराठा के जोड़े अच्छा लागेला। अभी बैगन टमाटर चटनी नहीं, बैगन टमाटर के मतलब कि चोखा नहीं की बनावत। इन्हें आम मतलब डाल देले बने, पहले सौंफ देनी है, ओकरा बाद लाल मिर्चाई, इन्हें आम डाल करके गुड़ डाल दे। मैंने बीच में बाबू आ गए हैं, बाबू के गुड़ बहुत पसंद बा तो देनी है थोड़ा सा खाएला। इन्हें गुड़ डाल के स्वाद के अनुसार नमक भी डाल दे हम। आई जन गुरम्मा बाटे हम घी में ही बनाईला, घी में बनाला से बड़ी टेस्टी तैयार होला। एकरा के भूंज के मैं नमक डाल के थोड़ा सा पानी डाल के ढक दें। ओकरा बाद एकर गुरम्मा तैयार हो जाए। उन्हें आलू की सब्ज़ी बना रहल बानी। देखिए गुरम्मा तैयार हो गए, आलू की सब्ज़ी भी तैयार हो गई बा। चलिए अब सत्तू के पराठा बनावत तानी। वीडियो बनावे में तनी समय लागेला, मतलब कि खाना तो बनते बा, लेकिन वीडियो बनावे में थोड़ा समय लाग जाला, ही से खाना बने में भी थोड़ा लेट लागेला। तो देखिए सत्तू के पराठा भी हम तवा पे डाल के एकरा के अच्छा से रिफाइन तेल से सेक ले हम। दोनों तरफ से अच्छा से एकरा के सेक ले हम। हमनी के बिहार के बहुत ही फेमस रेसिपी बा। शनिवार के तो अस करके ज़रूर बनेला, सत्तू के पराठा हो, लिट्टी हो, छानल हो। देखिए सत्तू के पराठा बन गइल बा। इन्हें आलू के सब्ज़ी, आम के गुरम्मा और सत्तू के पराठा मैंने निकालत हैं खाएला। टेस्ट करवाएं बाबू के, हम भी टेस्ट करम कि कैसन बनल बाटे। रात के खाना हमने के तैयार हो गइल बाटे। और कमेंट में बताएं कि रउआ लोग शनिवार के मतलब कि सत्तू के कोई भी चीज़ बनाएला कि ना। हमने के तो मतलब कि ज़रूर से ज़रूर बनेला। इन्हें हम आम के गुठली के साथ ही बनैले रहनी है। आम के गुरम्मा बहुत ही टेस्टी बन रहलक ह। चलिए बाबू के भी खिला के देखा। मैंने सत्तू के पराठा भी निकाल ले बानी। पहले बाबू आ जाए हैं बीच में, पूछेला कि मम्मी खाना बनाई कि नहीं, तो बोलनी है कि हाँ खाना बन गया है चलो। तो थोड़ा सा बाबू का टेस्ट कराम, ओकरा बाद बाबू अपन ले जाके खाई हैं। इन्हें बाबू के खाना निकाल देले बानी। रात के 9 बजे ताटे। इन्हें देखिए बाबू के खिला के दिखाई नहीं, थोड़ा सा हम भी टेस्ट करम कि कैसन बा। वीडियो अच्छा लागल है तो चैनल के लाइक से सब्सक्राइब करम। ओके बाय।